बड़ा निर्दयी बाड़ू हो। एक तो आदमी आवेला इतना दूर से सब काम धाम छोड़ के, चला दूगो प्यार के मीठा बात हो जाए, लेकिन तू तो कामे में अजुराइल रहेलू। ऐसे न अरे ये क्या करता रहा? भाई आ जाइए। तहरा भैया से ये सैया डराए वाला नहीं खन। अच्छा, शादी से पहले सैया बनल चाहता रहा? ढेर खीस बड़ेबू तो आजा मंदिर में ले जाके मांग टीक दे। सूरज, हमार बहन कोनो अनाथ नहीं की। इनकर भाई अभी जिंदा बा। आ इनकर शादी घर के आंगन में धूमधाम से हुई, लेकिन तहार अब बर्बादी हुई। दोस्त के संगे गद्दारी के लिए बढ़त। रितेश, हम गायत्री से सच्चा प्यार करीला, और प्यार तब पूजा, गद्दारी ना। इनकर कहल हर बात में सच्चाई बा। हम इनकरा से अपन जान से भी ज्यादा प्यार करेनी, और इनकरा संगे जिए मरे के क्रिया खैले बानी। प्लीज भाई, प्लीज। अब फैसला तारा हाथ में बा, जिएबा कि मोएबा। ना, अरे मरे तू लोग के दुश्मन। जब मियाँ बीबी राजी तो का करी है काजी। हमरा तू लोग के रिश्ता से कौनो एतराज नहीं है। थैंक यू रितेश। रास्ता रोके के मतलब? अपना आप से पूछ, जवाब मिल जाए। सब सवाल खत्म हो चुकल बा, अब कौनो जवाब के गुंजाइश नहीं है। बहुत गुंजाइश बा, लेकिन ते हमरा के खुश देखल नहीं के चाहत। हमरा से वादा तोड़ के अपन बहन के घर बसावे के इरादा बनौले। तू गलत फहमी में बाड़ू बिजली। सूरज तोहसे ना हमरा दीदी से प्यार करेला, आ दीदी उनसे। अब बहुत जल्दी वो लोग शादी भी करे वाला बा। ये कबो ना हो सकेला। सूरज सिर्फ हमारा हुए और हमरे रही है। बिजली, प्यार जबरदस्ती पाए वाला चीज ना हो। आज एकरा से टकराला ना, टूट के बिखर जाला। कहा? ते हमके धमकी देता रे? हमके धमकी देता रे ते? धमकी ना, सुझाव देता नहीं। तू खूबसूरत बाड़ू, जवान बाड़ू, शादी करेला बहुत लड़का मिल जाए सुन तारा के। बहुत ना, हमके सिर्फ और सिर्फ सूरज चाहिए। पगला मौत, सूरज तोहरा पहुंच से बहुत दूर निकल चुकल बाड़े। हमरा बहन की जिंदगी बन चुकल बाड़े। हमरा बहन की जिंदगी में अगर केहू दखल अंदाजी करी ना, ये हम हरगिज बर्दाश्त ना करब। भुला जा सूरज के। बिजली सांस लेहल बुला सकेले, लेकिन सूरज के ना। ओकरा के अपन बना के रहब, चाहे ओकरा खातिर हमरा जोन करे के पड़ी। कमजोर के हिम्मत, गरीब के रखवाला। नाम है बंसीलाल बिहार वाला। ते जानत नहीं किस कि हम के हई। अपना जिंदगी के लाइसेंस हमरे के दिया। तैयार रही हो पंडित से अपन शादी के मुहूर्त निकलवा के। बहुत जल्दी तो से मिले आए। बबुनी, तोहार होखे वाले दुल्हा का तरासी एक्के ह, बाकी कुंडली नहीं के मिलत। दोनों पे 7.5 सवार बा। 7.5 के छाती के बातें तोड़ के कुंडली बिठावा, ना तो फोड़ के रख दे। जल्दी से
देख मिला कहा गजब की जोड़ी लागे। पिछले संग बंसी। अगला गुल बड़ू का हाँ तोरा प्यार में। बकवास बंद कर बेशरम। उठाओ है टोकरा टोकरी निकल यहाँ से। ए बलमा बिहार वाला किसिया जन हाई शादी के काट लेला। परसों शादी के मुहूर्त निकलल बा। हाँ, लेकिन तू तनी को टेंशन मत लिहा। खाली दुल्हा बन के तैयार रहिया। बारात हम लेके आए। ए करेजा दिन भर दशहरा और रात भर दिवाली मनाई है। हाँ हाँ अरे कार्तिक के कुतिया नियन भौंक मत। अगर ढेर जवानी के जमीन जरता ना तब पटावे बोबे वाला 2-4 गो मजदूर बुला ले। हरियरा जइबे। ते के कर जाड़ के रजाई है इसरे। बंसी के होखे वाली लुगाई है। दुल्हा तो ऊपनी लेकिन ते दुल्हन बनेला जिंदा न रहबे। युग युग से जमाना प्यार के इम्तिहान लेता, लेकिन जीत हमेशा प्यार के होला। देख ले प्यार एकरा के कहल जाला। अरे ई का जानी प्यार का होला। अरे औरत रहतू तब नु जनतू। कलंक भी औरत के नाम का। एक शब्द भी आगे मत बोली। हाँ फैसला कर लेनी। तू जिंदा रहबा यहाँ, लेकिन हम प्यार तोरे से करेनी। और ये बात के सबूत हमार मौत है। बिजली बिजली